बुआ को तो मन के देखला के मोके केदा केदा ऊपर ऊपर लागू छी ग छोटा के होए ये बुआ मुई तोर बड़ कर पेन फारी नेला के जइथिली रे बेरी मने तू ठाको छबो विद्या को सामने ठकबार बोलू छ जे एबाटे पेन बहले आनला के जइथिली আর थोता तो वही तोरा आसू छ ओए मोर কথা শুনো তো কথা হ্যালো বুয়া পরে নেই চিল্লা বাগির কথা সিগা না মনে দেখবার হ্যালো এই এটা বড় মিলমিলি ডারা বুয়া জানি জানি করবি নেই দেখবার জি बुढ़ा नॉर्मली टायर बुआ खाने तो मन गुण कर तो बुढ़ा बुढ़ी लोग के बोली कर तोर बयस का मन नहीं देखा छोटा के ओए हेले सब जान आजा था के बेलू हेले कान पाई मत डाकिला मा नहीं मुके के बेलू डाकलू नाही मा मु फेमती काउनी तुम्हें मत कान पाई डाकिला ओए के काजे डाकली होय होय ओड़ा छदा मो बोली कर पेन फारी नीचे हो फते कर गो ओए हेले केन पाके गो ए केनाल हुड़ा पाके ने फते के ओए जे हम बाकी कथा छाड़ तो के तो चिल्ला ने की मके भी तीन चिल्ला जे तोर ना कहना मोर ना पुआ होए हेले आजा के बोलसु आजा बली गो ओजा हां जब मुई तीन तोर आई के मानी चकुना ओजा के ओजा बोलसी हेले काय पे बलबी गो मनोस बेले नहीं आता बुढ़ा बोलसी रे बेड़े ए मां बुढ़ा लोग के बुढ़ा नहीं बोल बिचार के धंगरा बोल मारे गोड़ छ या तो मुई ले के मारी नहीं जाने के मारी देखो ये हटो नोड़िया पेन पीबू का वाह रोटो मारू छे छोटा के वाह तू तो देश दुनिया का गिल्ला लोग है मुई का नहीं जाने जे सुन न गो काहे लगो मुके बुढ़ा नहीं बोलबू हां काहे पे बलबी गो हेले आजा ओजा नहीं बोलता कूद की हंसी हेले काय पे बलबी गो मनुष्य बेले कहे से एनियो फेटी उचकी की मरी चाहनु ओए तने तो मोई उचकी है बेजा मोर मेहंदी के केन पोसबा तोर बुआ पोसबा तोर दोटा बोले बोले पोसबे ने हैं ओए नी केड़ा बुआ मोके बने नहीं लगे बने लगे ए सामू ये बुआ तोर ना के ना छन पोता मन ना सुन बकाय गो होए हेले आजा हां ओजा मना हेउची हां माली मोली ये बुआ मोली
কেটা মলি মলি বেলে মরি গলু কে বলুছু সব জানো জামাই তুই মরি যা মই মলে বেলে কহরে তম মনে সবু বাঁধ পড়ি যাব জানিছ তো সটাকে হয় তুই মলে আমি কেনতা করবি জানছু হয় উদলি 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 নাচ মনুষ করবি বলুছু তো হ্যাঁ জানু ছে याद রে মই বুড়া নিস অরনর বুড়া রে বেড়ি মোর জোশ তো দেখবু বলে তার হোশ উড়ি যাব জানিছ খেলে যা ও খেলে মোর না তো জানলু না গো হ্যাঁ। খেলে আগোটে মোর ভাইনার না জান নাই জানো কি গো আর তাহলে তুই কোন অলগে ঘুষতা তোর এক্সপায়ারি ডেট হচ্ছে তুই অলগে ঘুষ তো হ্যালো বুয়ারে এটা তো আর জার্সি ওসের পরা দিশুছে হ্যালো এই ই বাটে এ মন্টু বাটে কিছু নেই মোর বাটে দেখ হে তো বোঝাবার লোক সটাকে তুই ঠকুছু বো বিদ্যা কসম দি ঠকবার রে ওই দেখলো সব জানো জামাই এ অনিল দাদা বি চশমা পিনিছে যে তার বাটে দেখছো বুড়া বাটে দেখ এই এ বুড়া মই তোর কান দোষ করে লেংটি ঘিসি এতি লোক দেখো তো অসকলা হেবি নে ওই মকে লাজ লজনা করবা বুড়া বুড়ি লোক দেখনু সটাকে ও দাদা লেংটি ঘিসি এ বুড়া আরতি বি বুড়া বেলুনা কাইসে বলবি গো এ উচকি হেবি দেখ উচকি হেবি বলুছে সটাকে হয় नहीं गो उसकी नहीं हुआ আকাশে বুড়া বুড়া বলছু बुढ़ा तो ठाकुर बो कौशा गो বিদ্যা কসম নি ঠকবার বলুছে যে আরে ভাই সটাকে মুই ফোনে ফোটাবা বেলে তো তুমি ডিস্টার্ব করি পকৌছ না রে বুড়া ওই অঙ্করিয়াটা মনে সবু অঙ্করিয়াটা মনে মুই জানি সব জানো জামাই साथ क्या गो হয় যে না গো ए आजा ও मो ना जानिले कौन दबा मते তোর না জানলে होय गो এ ভাই আজকাল কেটা মিলুছে রানু দেখুছে কেটা ধরি খেলি পড়ি হয় তোর না হয় ধরিছে বে হাতে পুরিয়া আটা ধরিছে সটাকে ওই চনা লিয়া ধরিছে চনা লিয়া ए आजा হ্যাঁ चना लिया मैं नहीं खाए गो কেটে সে ভাঙ भांग भी नहीं खाए गो चॉकलेट खाए से চকলেট खाए गो চকলেট তো টাকা গোটে নেই है ওই আর দোকান भी बन गया तोर ना कहना है चलो ए आजा ओ मो ना कहबा पूर्वरु आ किछि कहबा को चाहू छी म हाँ खाए गो हाँ ठीक है ताहले सुनी दियो हाँ ठीक है ताहले सुनी दियो खाए गो हाँ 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 मुई खोड़े भरा टाबे সটাকে होए होए दोदा होए मुई खोड़े भरा टा के काजे कि আমাই কান কুড়কুড়ি দেশি বেলার তো দেলা কুচ কি তুই ঠাকুছু বো বিদ্যা কসম রে তাহলে শুন हाँ হায় রে এ মই রসালে নানে वागो रोसाली दमी के শোনো জানা होए
তোর পিন্টুর দেবানে পড়তে পারি শুনুছ না হয় শুনুছে হায় রে